हेलो संगवारी मन, यदि आप मन हमर वीडियो ला इंडिया छत्तीसगढ़ अपन मातृभूमि से वॉच करत हव, त वीडियो ला बिना स्किप करे एंड तक वॉच करव अउ पाओ संग संग अपन भौजी बिलासपुरिन के हाथ ले गरमा गरम मुंह के जरत ले चाय पिए के सुनहरा मौका। अउ हाँ दीदी भैया मन, यदि आप मन अपन अम्मा हमर देश के तिरंगा से प्यार करथव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करके कमेंट करे ला झन भुलाहू, अउ भुलाहू त फेर चाय पिए बर नइ पाहू। जय नांगदेव महाराज, निकल जाव हो। देखा तो कतका बेर हो गे हे, ओ मंटोरा के दाई ह बाल्टी धर के भाठा डहर गे रिहिसे, उहू भाठा ले आ गे, तभो ले आप मन निकलेच नइ हो। काबर लइका के जान लेहे बर धरे हवा? दूध दही के खाना ह बढ़िया नइ लागत होही, त गोलू के दुकान ले राजश्री विमल के गुटखा ले आहा हो। लेकिन आज नांग पंचमी आय, त तुंहर दर्शन करना जरूरी हे महाराज, त आप मन के दर्शन दिखा देवा नांग देवता। देख तो जीरो लाइट, ए साला करिया ह भगवान करा जाके काय अर्जी बिनती करत हे भाई? कहूँ हमन के मरे के प्लानिंग थोड़ा ना करत हे कि हे सांप देवता जाके गोल्लर ला चाब दे कहिके। चल तो सुनथन ओकर तीर म काय कहत तेला। चल चल जल्दी चल। कइसे रे करिया, भगवान करा काय बिनती बिनोवत हस बे? डर हगरा। तोर आँखी नइ दिखत हे साला? आज नांग पंचमी हे त नांग देवता ला बुलावत हंव। अउ का करिहंव? नांग सांप निकल के पुकारही ना बेटा, त चड्डी गिल्ला हो जाही तोर, समझे? हाँ, याद रखबे। ते का जानबे रे गोल्लर? मैं सांप ला डराते ना बेटा, ते जंगल में नइ आते। बड़े बड़े सांप ला तो मैं अइसने अपन जेब में धर के घूम देथंव बे। वाह रे महापुरुष, त सांप धरे के डिग्री कहाँ ले पाए बे? अउ अतका दिन ले कहाँ छुपा के रखे रहे तोर टैलेंट ला? अबे टैलेंट तो मोर भीतरी म बुकनी मिर्चा कस कूट कूट के भरा हे, लेकिन आज तक मैं कभू घमंड नइ करेंव, समझे? अबे करिया, आज नांग पंचमी के दिन आय, नांग देवता करा जादा होशियारी झन मारबे, नइ तो चाब दिही ना तोर पोन सोन ला, त जम्मो दिन के कांदा ला एके दिन धर डारबे। सही चे गोल्लर भाई, ए साला करिया हे ना, जादा होशियारी मारथे। अगर अभीचे नांग देवता बाहर नइ आही ना बेटा, त मोर नाम करिया नहीं, त देख लेबे। हाँ, हाँ, निकाल ले बेटा, चल, चल, महूँ देखत हँव, कइसे निकालथस तेला। देखे, नांग देवता कइसे फुफकारत हे, मोर बिन ला सुन के। बेटा, एला कथे टैलेंट। टैलेंट के तहत तो बाल कलाकार बन गे करिया। अबे कलाकार वलाकार कुछु नो हे सारा हा। मुंह ल बजा के सांप ल फुफकारत हे कहत हे। देखत हस, हमन ला चोदू बना दे हा। ना, ना, ना भाई, ओसना कुछ बात नो हे रे, तुमन मोला गलत समझत हा गोल्लर। साले डहर हगरा, तोला तो सांप ह देख के घलोक डरात होही, काबर कि सांप ले जादा तो तैं करिया हवस, त सांप कइसे म बाहर निकलही बे? बेटा, ये कलयुग हे कलयुग, दूध दही खा के तो आदमी तो गुण नइ गाय रे बाबू, त सांप का पसंद होही? देखबे, अब सांप कइसे बाहर आही तोला मैं बतात हंव। जीरो लाइट, काली के एक ठन चेपटी बांचे हे मोर झोला म, लेके आ तो अउ मढ़ा डिलवा के आघू म। देखबे सांप ह दारू के कहर ल सूंघ के बाहर निकल जाही सट ले। हव, हव, अभीचे लेके आत हंव गोल्लर भाई, रुक थोकस। एक बार चेपटी के कहर ल पाही ना बेटा, त नांग देवता सट ले सामने आ जाही। कोई दूध सूध चढ़ाए के जरूरत नइ हे, देखबे। ए ले गा। ए दे, ई करा पका देत हंव मैं दारू ला। घुच देबे करिया, ओ देख सांप निकलत हे। देखे, सांप निकल गे। दादा रे दादा, ए तो घोर कलयुग हे भाई। दूध पियाय त नइ निकलिस, अउ दारू के कहर ला सूंघ के सांप बाहर आ गे। मरबे। अबे देख तो बे, ओ दे सांप दारू पियत हे बे। दादा, ए दारू पी के कइसे करही रे? कइसे भाई गोल्लर, सांप मन घलोक दारू पीथे का यार? तनी पीही बे, जब इंसान होके हमन दारू पी सकत हन, त फेर ओ तो नांग देवता हे, होही इच्छाधारी सांप। उहू बिचारा ला कभू-कभू पिए के आदत रिहिस होही। आज देख के नइ सकिस सहे, त बिचारा पिए ला धर लिस। पियन दे ओला, का होथे, एके बोतल तो हे। ददा, ये सांप तो बने दरुहा लागथे बे, पूरा बोतल ला खाली कर दिस। अब एला नशा चढ़ गे होही भाई, हमन के जान ला लिहिच हे। चल चल भाग इहां ले। करिया, गोल्लर, जीरो लाइट, चल भाग इहां ले, नहीं तो तुमन के जान नइ बांचय आज। अबे भाग अबे। जल्दी जल्दी भाग।